रे स्याणी, सुणे के? ओ झंडू की मम्मी। स्याणी सुणती कोन्या। ए! हाँ, कहिए। 1 घंटा हो लिया मैं आवाज लगा रहा हूँ, सुनाई नहीं देती? बोलिए, भौंकिए, क्यों भौंक रहे हो? भौंकिए? अरे, मैं ड्यूटी करके आया हूँ। तो एहसान कर दिया। नौकरी करके आया हूँ, गर्मी हो रही है। तो के करूं? सांझ का टेम हो रहा है। अच्छा। थका आया हूँ, पाणी दे, चा बणा, रोटी पाणी की बूझ। न्यू उल्टी सूधी के बोले है? उल्टी सीधी बोलूंगी, उल्टी सीधी। क्यों? क्यों? आज मेरा मूड बहुत अपसेट है। तेरा मूड अपसेट? जी। इन्हें तेरे छोरे झंडू ने करया होगा। नहीं, सुन। नहीं। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। बेटे झंडू। हाँ, मम्मी। देखो आपके पापा जी क्या कह रहे हैं। डोरी छोटी है, उरा ना जा। बोलो पापा जी। हट, तेरे मुंह तै बदबू आ रही है, बुरुश भी नहीं करता। बुरुश क्यों नहीं करता? सब कुछ मरोड़ दी। तू देख ले जाके, छै तो मन्ने नीम की डाली तोड़ दी। मेरे बेटे के बारे में कुछ नहीं कहोगे? मेरा बेटा बहुत साफ सुथरा रहता है। झंडू, तेरी मम्मी का मूड क्यों खराब है? मन्ने के बेरा मूड क्यों खराब है, जमा सताया था। बाकी मन्ने और तो बेरा नहीं, पाछे तो मेरा ताऊ तो आया था। स्याणी, एक बात बता। क्या? मैं तेरे को घर में छोड़ के जाऊं हूँ। जी। जब सुबह छोड़ के गया तो तेरा चांद सा चेहरा खिल रहा था। बिल्कुल खिल रहा था। अब शाम को आया हूँ। हाँ। तो तेरे माथे में 3.5 सलवट है। जी, बिल्कुल। मैं अपने शहर लांबी के कुणबे में तन्ने छोड़ के जाऊं हूँ नौकरी करने। मेरा इतना बढ़िया भरा पूरा परिवार, और फिर शाम को आऊं तो तेरा मूड खराब। खराब? के बात हो जा? के बात? हाँ। अरे नू पूछ, के बात नहीं हुई? के दिक्कत हुई, बता। के दिक्कत? हाँ। इधर आ। हाँ। देख, यूं बैठी तेरी माँ धापली। मेरी अपनी माँ? इस धापू से पूछ। मेरी माँ ने तेरा मूड खराब करा है? और? गलत बात। गलत बात? गलत बात। अच्छा। माँ तो मेरी भोली है। देख मेरा बेटा कितना सोहना बेचारा, कितना सीधा है, पर तेरी माँ मेरे बेटे को खाने को नहीं देती। देख बेटा, पेट भी कम हो गया। अगर मेरी माँ ने कुछ कहा तो माँ की तरफ से मैं माफी मांग लूंगा। चल रोटी घाल के ल्या। ना। माँ की गलती। तेरी माँ की हो तो मैं छोड़ दूं। हाँ। तेरी माँ की छोड़ दूं मैं। छोड़ दे। लेकिन अपने इस बाप की देखिए बेटा, ओहो, चश्मा भी ला रहा आज तो। देखो पिताजी बैठे। ये पिताजी। अपने पिताजी से पूछो। कमाल कर दिया। कोई बहू और सुसरे के आगे न्यू चपर चपर बोलती होगी। शर्मा ले थोड़ी सी। इब तो मैं बोलूंगी। मेरी मेरा बेटा जवान हो लिया। हाँ, मेरी मम्मी पढ़ी लिखी है और मुंह खोलै है। बेवकूफ समझे के? मेरी माँ तो जेठ ने भी भाई साहब बोलै है। देख छम्मा, बात सुन। जी। अगर तू मेरे परिवार में मेरे माता पिता से परेशान है तो उनकी तरफ से मैं सॉरी बोलता हूँ। नहीं जी, सॉरी से काम नहीं चलेगा। अगर माँ बाप को छोड़ के ये सामी तेरे देवर बैठे, इन्होंने कुछ कहा हो तो मुझे बता। ओए होए, देख कितने प्यारे देवर। बना ले, बना ले वीडियो, अपनी भाभी की बना ले। हाँ, तो यो फोटोग्राफर है। अच्छा। यो पुरोहित जी है। हाँ, हाँ। हाँ। कौन सा है? सबसे ज्यादा डर तो मुझे पुरोहित जी से है। अच्छा। पुरोहित जी की मुझे ना, मेरे बेटे को डर है। अरे मन्ने किस बात का डर है, जमा सता दियो। पापा, जब मेरा ब्याह हो नी, फिल्म मेरी इस पे बनवा दियो। ठीक सै। हैं? पर झंडू, ब्याह नू नहीं होगा, मैं तेरे ब्याह के लिए जुगाड़ कर रही हूँ कुछ। हाँ, जुगाड़। देख, तेरे बापू ते बात करूँ पहले मैं। अब इसको पढ़ने दे, बाद में करेंगे ब्याह की बात। ब्याह तो मैं बाद में चिंता ना करे, सब कुछ मरोड़ दिया। मैं कोनी जांदा स्कूल में, मन्ने पेन ने तोड़ दिया। देख, ब्याह की टेंशन मत ले, तेरी माँ जिंदा है ना अभी। हाय, मेरी तो एक तमन्ना है, जमा सता दिए। हाँ। ओ पापा, तन्ने मान जूंगा, मेरी बहू, हाय, हाय, मेरी माँ बरगी ल्या दिए। सुथरी। एक काम कर, तू इसने ले जा, मैं दूसरी ले आऊंगा। मेरे बस की बात नहीं, क्यूकर मुंह खोल लूंगा? या मेरी मम्मी है, इसने मैं गलत क्यूकर बोल लूंगा? हाँ, देख, मेरे बेटे पे बहुत संस्कार है। इतना बढ़िया परिवार है, फिर क्यों दुखी हो रही है? दुखी तो मैं तेरे परिवार से हो रही हूँ, मेरा परिवार तो बढ़िया है। इस घर का बंटवारा कर दे, बंटवारा। इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। ओए होए, यो बीमारी सै तेरे। यो बीमारी, ये बेटे, काहे तेरी लीड। चलो, हंसराज। आई गुरु जी। बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। बोलण के? नू कह रे, बेटी, तुझे किसी से डरने की जरूरत नहीं है। कत्ते ठोक के जवाब दिए। मेरी ताई सुणे है। हाँ। 1 मिनट में हिसाब ले लेता हूँ 10 लाख का। ले ले, हिसाब ले ले। देख, मेरे पिताजी भी आज कती सामने बैठे, देखो। कौन सा तेरा पिताजी? कौन सा? कुछ नहीं। कौन सा? हाँ। मेरे हिसाब ले। हिसाब दे। हाँ, मेरे जो पिताजी ने 10 लाख रुपए दिए ना, हाँ। तूने 6 लाख की तो गाड़ी खरीदी, कौन सी थी वो? स्विफ्ट। ठीक है। है ना? ठीक है। 2 लाख के तेरी माँ ने गहने बनवाए अपने लिए। ठीक है। 1 लाख तूने अपने भाइयों की कॉलेज की फीस भरी। ठीक है। 1 लाख रुपए घर में सारे खर्च कर दिए, फर्नीचर वगैरह में। खत्म हो गए। सारे खत्म। इब मेरे घर का काम क्यूकर चाले? मेरे पीहर ते। झूठ मत बोल। क्यों? इतना बढ़िया टेंट लगवाया हमने यो। अरे, ये भी मेरे पीहर ते लग रहा है। पीसे दिए। इतना बढ़िया सूट पहन रही है। अरे, ये मेरे पीहर का है। दे झंडू का सूट देख। ये भी पीहर का है। मेरे लत्ते देख। पीहर की है ये भी। ए मम्मी, देख। पीहर गया भाड़ में, जमा उजाड़ेगी। एक तो कुर्ता ले रहा हूँ, उसे का झटकी मार के पाड़ेगी। तेरा बाप कंजूस है बिल्कुल। हाँ, कंजूस। अब मैं देख, न्यारे होके तेरे लिए बड़ी बड़ी कपड़े। हे बोलगी, क्यों बोलगी? तरारे में। अच्छा। हाँ। तो मेरी बात सुन ले। बोल। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी। बोलूंगी। ए, बोलगी। बोलूंगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। पहली बार ऐसी लड़ाई देखी होगी जो लड़ाई भी हो रही, डांस भी कर रहे घर में। हम बेटा, माँ कुछ भी करे, तेरे पे के जोर पड़ रहा तो है? मेरे जी ने क्यों आ रहे हो? तेरे जी ने आवेंगे। क्यों नहीं? शाबाश मेरे बेटे, शाबाश। तन्ने तेरे बाप की कसम, एक ढूंगा माँ के बीमार हो। हैं? हैं, रुक जा, टेम आण दे, जमा ललकार लूंगा। मन्ने बेरा कोनी लागण देना, चुपचाप। नहीं, ऐसे नहीं करते, गंदी बात। हाँ। के करेगी, न्यारी होगी? न्यारी, इस घर का बंटवारा भाई होगा। देखिए, अगर मैं अपनी बात ठीक लगे, मेरी बात, तो मेरी बात केवल ताली बजा के बतानी है। न्यारा करेगी? जी। एक बात कान खोल के सुन ले। क्या? न्यारा कोन्या होऊं। क्यों नहीं? अरे पागल, तेरे जैसी तो मैं 360 बहू ले आऊंगा, पर माँ बाप और भाई दोबारा नहीं मिला करते, दोबारा नहीं मिला करते। कितनी लाओगे मेरी जैसी? 360। मतलब मेरी जैसी 360 लाओगे? हाँ। तो कोई बात नहीं, जाओ ले आओ। अगर 360 तू लेगा तो कोई नहीं, 260 अपन भी ले आएगा। ए, 260 के, चाहे तू 560 ले आइए, जमा नी मुंह खोलूंगा। इसने छोड़ के मैं किसी और ने बाबू नहीं बोलूंगा। न्यारा हो के गोरी मेरे घर की घणी तबाही हो, छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। मेरी बात सुन ले। कह दे। बिल्कुल न्यारे नहीं हूँ। क्यों? न्यारी हो के के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किससे देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक, अरे तू ही एक कमावे, कुणबा ठाली पड़कर सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने पानी की ज्यूं खो रहा हूँ। जी। अपने भाइयों को पढ़ा लिखा रहा हूँ तो पानी पैसा बहा रहा हूँ। बिल्कुल पानी में जा रहा है पैसा। गलत बात। कैसे? बावली, एक भाई पढ़ के पुलिस में लागेगा, एक भाई पढ़ के फौज में लागेगा, अच्छा। एक भाई अजय भाई की तरह प्राइम मिनिस्टर के ऑफिस में लागेगा। अच्छा। हाँ, और एक ने रंडवा राख देंगे, मेरे किमे होगो, तेरे गेल ब्याह देंगे। कोई अरे बात ये कुछ भी नहीं करेंगे, ये तो चाउमीन बेचेंगे, चाउमीन। हैं? हाँ। चावण की तो बात नहीं है, जमा नाट लूंगा। हाँ। चाचा रेहड़ी कद लावेगा, चटणी मैं चाट लूंगा। मेरी मानी जा बात ही सारे में, मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम न्यारे में। हाय पल्लो लटके री थारो पल्लो लटके। पल्लो लटके री थारो पल्लो लटके। जरा सो, जरा सो, जरा सो। टेढ़ो हो जा बालमा थारो पल्लो लटके, जरा सो टेढ़ो हो जा बाल। हमला। रुक जा। मान गए मिराज, मान गए। भागवान, एक बात बता। के? इतना बढ़िया कुणबा क्यों छोड़े? ना जी, मैं बिल्कुल छोड़ूंगी। इधर आ। जी। माँ और बाप, भाई, भाभी। हारमोनियम ज्यादा हो रही। माँ और बाप, भाई, भाभी, देख मेरी छोटी छोटी बाहण है। ये छोटी छोटी आपकी बहन है? सारी बहन और सारे के सारे भाई है। मुझे नहीं लगता। नहीं लगता? जी नहीं। भाइयों, अगर कोई मेरा भाई है तो एक हाथ खड़ा करो, और छम्मा का भाई है तो दोनों कर लो। ओहो, अरे तू क्यों कर रहा है खड़ा? तू तो मेरा बेटा है। फिर बेटा हूँ तो मर्द तो हूँ मैं भी। अच्छा। मैं भी तो आदमी हूँ। और ये सारी मेरी बेबे है। ये सारी तेरी बेबे? हाँ। एक बात बता, एक बात बता। हाँ। मतलब यहाँ से लगाकर यहाँ तक सारी तेरी फैमिली है? भाई, इस गांव की जितनी लड़की है, अगर अमित चौधरी को धर्म का भाई मानती तो आप भी हाथ खड़ा करके बताओ। ओहो, देख तेरी माँ भी ठा रही है हाथ। एक वोट तो माँ भी बढ़ावे, मेरी क्या दिक्कत है? एक बात बता। हाँ। तेरे माँ बाप ने और कुछ काम था के बस यो ही काम था? चल, मेरे माँ बाप का तो यो काम था, पर तू बता, तेरे बाप ने तू एकली बने के फैक्ट्री बंद कर ली उनने? अरे, फैक्ट्री का तकाजा छोड़ो, अपना दिल बहला दो। थारा तो कट गया ही, मेरे बारे में बता दो। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बाहण है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बाहण है। इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण से। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण से। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण से। जितने दाम, अरे जितने दाम, देखिए जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में ले एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे हो जागी, क्या हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हो, बोलगी। बोलूंगी। ए, बोलगी। बोलूंगी। पिटेगी। मैं ठोकूंगी। झंडू, तेरी माँ। मेरी माँ है, मेरी माँ बहुत आंगा ले रही है, जमा सता रही है। इब मेरी माँ में डबल पावर आगी, क्योंकि मेरी मौसी आ रही है। ए, झंडू! हाँ। क्या कर रहा है यो? कुछ नहीं, मैं तो मेरी मौसी ते बतलाऊं हूँ। मौसी तो नहीं कर रही तेरे से बात। करती क्यों नहीं? देखी करे थी बात, जमा सता रही थी। तने ध्यान कोनी कर रहा, 2 मिनट पहले मेरी ठोडी का हाथ ला रही थी। एक बार खड़ी, मौसी खड़ी हो, खड़ी हो। आ तेरी मौसी कोनी राली, मेरी मौसी है, तेरी लागे साली। तू भी खड़ा हो। आड़े। क्यों बड़ो है इसने? ए मौसी, ये मेरी मौसी देखो जमा टूल रहे हैं। मेरी माँ भी कम कोनी, लेकिन मेरी मौसी का तो चेहरा सेब की ढाल। एक काम कर हंसराज भाई, एक लहरा बजा बीन कर, दोनों का डांस देखना है मने। देखा कौन जीतता है दोनों में। झंडू, देखते हैं, मेरी बहन जीतती है, तू मेरा बेटा जीतता है। ठीक है, आइए गुरुजी, 1, 2, 3, 4। पड़वा रे झंडू का। पहले नाच के दिखा, जब दूंगा। देख ले पापा, जुलम हो रहा है, लोगो जमा सतावे है, डंपर के मारुति धक्का लावे है। एक बात सुन बे झंडू, तेरी मौसी तो हार गई तेरे ते। तेरा ब्याह की बात थी ना? हाँ। ब्याह हो जाएगा पर तेरी माँ नहीं होण दे। क्यों? या न्यारा करे है। किस तै? परिवार तै। और जब परिवार तै न्यारा हो जा कोई, हाँ। उसका कोई ब्याह नहीं करता। फिर मेरी तो बात बनती नहीं, जमा सता लूंगा। थामे भाड़ में जाओ, मैं तो 60 की नई मंगवा लूंगा। कहाँ से? 60,000 की मॉल मंगवा लूंगा। हट बदतमीज, 60,000 की मॉल की तो इसी आवेगी। इसी की चिंता ना करे, जमा सेच दूंगा। 6 महीने रह के 70 की फेर बेच दूंगा। देख, नू नी किया करते, तू टेंशन मत ले। ये तेरे पे गया है। मैं तेरा ब्याह करवाऊंगी, अपने बाप ते नू कह दे कि न्यारा हो जा, न्यारा। हैं? हाँ। फिर मैं भी होऊंगा तेरे ते न्यारा। देख, वो तो बाद में भाइयों, तीन लाइन कहूंगा, अगर अच्छी लगे तो सम्मान करके इसको बता देना, मेरी माता बहनें भी। तीन लाइन है, कड़वी बात है, सुन। जी। हे न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। मेरा छोरा झंडू कवारा कोन्या, ब्याह सगाई हो। मैं करूंगी। और जो आते ही घर में, ताली बजाने वाली लाइन है, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। गुरुजी, बंद करो, बेइज्जती कर दी अब। अच्छी बात। मतलब जो आते घर में न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती? नहीं होती। तो लुगाई कौन होती है? वो लोग। हाँ, वो लोग हुए हैं। नहीं जी, कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना? मेरा तो हक ए कोनी पैदा होया इब लग। देख, अब मेरी बात अच्छी लगी ना तो ताली बजा देना। मैं भी कत्ती साची बात कहूंगी, सुन ले तू भी। मेरी बात में कोई फर्क तो कोई ना साहब? जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। साजे में ना, अरे साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे, मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। कुंडी। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। कोठी हो। टूम ठेकरी घड़वावे, तेरे सर पे दो दो चोटी हो। बिल्ली की तरिया। जी, वो आड़े काट ले, कौन मना करे? अजी नहीं। और के बोली, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। टोटी हो। टूटी। टूटी में नहावेगी? हाँ। मैं तन्ने जोहड़ में भैंस की ढाल, तेरा काम कौन सा है? अजी नहीं। और? और सुनिए, मैं कहाँ नहाऊंगी? हाँ। मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। हेलो, बाथरूम में नहाना है? जी। कुंडी लगा ले, झंडू देखे तले तले। अरे मैं कोनी देखता, जमा रूठ रही है। माँ तू नहा ले, मुंह फेर के बैठ जूंगा, कुंडी टूट रही है। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हो, बोलगी क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। अरे होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा। होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा। अरे झिलमिल आवे हैं लोग लुगाई। झिलमिल आवे हैं लोग लुगाई। होली खेले रघुवीरा अवध में। होली खेले रघुवीरा, होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा। और रागनी कंपटीशन आपके बीच में चल रहा है। 48 घंटे के बाद अंतिल एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर ये सारा कार्यक्रम होगा। कबड्डी की 12 टीम आ चुकी है, और भी एक दो टीम हो तो अपनी एंट्री करा दे, उसके बाद फिर एंट्री नहीं होगी। ये नाम मैं थोड़ी देर के बाद बताऊंगा, तब तक और एंट्री करा लो। ब्रह्मपाल कहे, ब्रह्मपाल कहे। क्या? ब्रह्मपाल के, इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपणा टाबर अपणा बालम तीजी चीज भाती ना। घर कुणबे में आग लगोइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में दिखी, घर कुणबे में रहवेगा तू, न्यू ही झगड़े झोवेगा। मैं तो पीहर जा री सूं, तू मूड पकड़ कर रोवेगा। कुछ दिन पाछे, अरे कुछ दिन पाछे देख लिए तू अपने सिर ने ठोकेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू मूड पकड़ के रोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू मूड पकड़ के रोवेगा। देख ले, अभी भी टाइम है, वक्त है, समझ जा मेरी बात। झंडू, बोलता क्यों ना? मैं के बोलूं, मेरा तो खुद ए दिल टूट गया जमाने सतांदे। इनती अपनी पड़ रही है, मेरा ब्याह भी नहीं करवांदे। तेरा ब्याह हो जाएगा, पहले अपने बाप से बोल दे, मैं तेरे बाप को भी ठोक दूंगी आज। ए, बाप ने बेशक ठोक दे, जमा सता दिए, लेकिन फूकण तै पहला मेरी ल्या दिए। अच्छा। बहू। अड़े सोवेगा, अड़े सोवेगा एकला उसारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। रुक जा। ना, ना, ना। रुक जा, रोक ले। कोनी रुकता। तू भी जा। मैं कोनी जांदा, मैं तो न्यू तेरा लहू पीऊंगा। हाँ, तन्ने बेरा लाग जाएगा, सपने में खाऊंगा। हाँ, तू तो उछलता फिरेगा मेरी जाया पाछे, माँ तेरे धोरे सोऊंगा। मैं कोन्या सुवाऊं तन्ने। रुक जाओ जाने वाली, रुक जा।